बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स। अब हम डिस्कस करेंगे इंट्रोडक्शन ऑफ बेसिक कंप्यूटिंग। इससे पहले हम कंटेंट डिस्कस कर चुके हैं, वो पार्ट 1 था। अब हम पार्ट 2 के अंदर जो बेसिक कंप्यूटिंग का इंट्रोडक्शन है ये डिस्कस करेंगे। बेसिक कंप्यूटिंग का इंट्रोडक्शन आपको ये वाली तमाम लेक्चर सीरीज़ जो पब्लिक सर्विस कमीशन PPSc का एग्ज़ाम है कंप्यूटर साइंस लेक्चरार का, उसकी तैयारी के लिए आपको ये मटेरियल और ये लेक्चरर सीरीज़ का दी जा रही है ताकि आप उसकी पेपर की तैयारी अच्छी तरह कर सकें और तमाम सब्जेक्ट्स से सिलेबस को कवर कर सकें। चलते हैं अपने लेक्चर की तरफ। तो इंट्रोडक्शन ऑफ बेसिक कंप्यूटिंग में हम सबसे पहले देखेंगे इंफॉर्मेशंस क्या होती हैं। तो इंफॉर्मेशंस को अगर हम पढ़ें तो इंफॉर्मेशन जो होती है रिफ़र टू द नॉलेज ऑब्टेन फ्रॉम रीडिंग, इन्वेस्टिगेशन, स्टडी और रिसर्च। वी नीड इंफॉर्मेशंस to make decision and to predict the future. For example, scientists can detect the information of a tsunami using the latest technology and warn the public to avoid disaster in the affected areas. इन शॉर्ट इंफॉर्मेशंस को हम कहते हैं कि ऐसी चीज़ें जो हम स्टडी या रिसर्च के लिए इस्तेमाल करते हैं, या उसको स्टडी या रिसर्च को हासिल करने के लिए जो नॉलेज इल्म हासिल करते हैं उसको हम इंफॉर्मेशन कहते हैं। और इंफॉर्मेशन की बुनियाद पर जो है हम फ्यूचर के डिसीजन लेते हैं, उसके फ़ैसले करते हैं। मिसाल के तौर पर जो साइंसदान होते हैं वो सुनामी के आने की इतला कैसे लेते हैं, वो सुनामी की इंफॉर्मेशन लेकर और उन इंफॉर्मेशंस की बेस के ऊपर पब्लिक को डिज़ास्टर के जो इफ़ेक्टेड एरियाज़ होते हैं उसके बारे में गाइड करते हैं। यानी इंफॉर्मेशन एक ऐसी मालूमात होती हैं जो कि यूज़फुल होती हैं, काबिल इस्तेमाल होती हैं और जिसकी बेस पर हम डिसीजन ले सकते हैं। नेक्स्ट डेफिनेशन है बेसिक कंप्यूटिंग में कम्युनिकेशंस की। कम्युनिकेशंस क्या होती है? इज़ एन एक्ट ऑफ ट्रांसमिटिंग मैसेज। It is a process whereby information is exchanged between individuals using symbols, sign और verbal interactions। यानी इंफॉर्मेशंस क्या होती हैं, इस कम्युनिकेशंस क्या होती हैं, इसके ज़रिए से हम मैसेज को एक दूसरे की तरफ ट्रांसफ़र करते हैं। ट्रांसमिटिंग मैसेज कहा जाता है कम्युनिकेशंस को। ये एक ऐसा प्रोसेस है जिसके अंदर हम सिंबल, साइन या वर्बल इंटरेक्शन से मालूमात का तबादला करते हैं। प्रीवियसली यानी टेक्नोलॉजी से पहले पीपल कम्युनिकेटेड थ्रू साइन एंड सिंबल परफॉर्मिंग ड्रामा एंड पोइट्री। यानी आज से पहले जो इंफॉर्मेशंस थी वो सिर्फ साइन और सिंबल के एक्सचेंज को कहा जाता था और ड्रामा और पोइट्री के ज़रिए से कम्युनिकेशंस की जाती थी, ठीक है। और विद द एडवेंट ऑफ टेक्नोलॉजी की तरक्की के साथ द ओल्डर फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन आर लेस यूटिलाइज एज़ कम्पेयर टू द यूज़ ऑफ इंटरनेट, ईमेल एंड वीडियो कॉन्फ्रेंसिंग। यानी जैसे ही टेक्नोलॉजी तरक्की करती गई, कम्युनिकेशंस का ज़रिया भी तरक्की करता गया। यानी अब कम्युनिकेशंस की जाती है इंटरनेट के ज़रिए से, ईमेल के ज़रिए से और वीडियो कॉन्फ्रेंसिंग के ज़रिए से, ठीक है। कम्युनिकेशंस एक इम्पोर्टेंट तरीक़ाकार है नॉलेज हासिल करने का, और विद द नॉलेज वी आर मोर कॉन्फिडेंट इन एक्सप्रेसिंग आवर थाट एंड आइडियाज़। यानी कम्युनिकेशन से हम नॉलेज हासिल करते हैं और इसकी मदद से हम अपने थाट्स या आइडियाज़ को दूसरे लोगों तक पहुंचाते हैं। कम्युनिकेशंस के बहुत से ज़राए होते हैं। तो लेटेस्ट टेक्नोलॉजी जैसे कि आजकल ईमेल, इंटरनेट और बूम वीडियो कॉन्फ्रेंसिंग भी इसके अंदर कम्युनिकेशन में आ सकती है। नेक्स्ट हम डेफिनेशन पढ़ेंगे टेक्नोलॉजी की। टेक्नोलॉजी जो होती है इज़ अ यूज़ ऑफ अ साइंटिफिक नॉलेज। इसमें अंदर हम साइंटिफिक नॉलेज इस्तेमाल करते हैं टेक्नोलॉजी के अंदर, और एक्सपीरियंस करते हैं रिसोर्सेज टू क्रिएट प्रोसेस एंड प्रोडक्ट दैट फुलफिल द ह्यूमन नीड्स। यानी टेक्नोलॉजी एक ऐसी चीज़ होती है जिसके अंदर साइंटिफिक नॉलेज को इस्तेमाल करते हुए, एक्सपीरियंस और रिसोर्सेज को अमल में लाते हुए हम एक ऐसी चीज़ बना देते हैं जिससे इंसान की ज़रूरत पूरी होती है। यानी ऐसी चीज़ जो इंसान की ज़रूरत को पूरा करने में हेल्पफुल होगी, उसे हम क्या कहेंगे? टेक्नोलॉजी कहेंगे। और टेक्नोलॉजी है इज़ अ विटल इन कम्युनिकेशन के अंदर टेक्नोलॉजी का भी एक अहम किरदार है, ठीक हो गया। तो इन तमाम चीज़ों को मिला के, यानी इंफॉर्मेशन, कम्युनिकेशन और टेक्नोलॉजी को मिला के हम कहते हैं ICT, यानी इंफॉर्मेशन एंड कम्युनिकेशन टेक्नोलॉजी। तो सारी जो है तरक्की की जो बुनियाद है वो इन्हीं तीन चीज़ों के ऊपर है: कम्युनिकेशन,
انفارمیشن اینڈ ٹیکنالوجی کے اوپر. ان شارٹ ان کو ہم ICT بھی کہتے ہیں. ICT اور یعنی انفارمیشن کمیونیکیشن ٹیکنالوجی جو ہے اس کا سوسائٹی کے ساتھ کیا تعلق ہے، اب یہ ہم ڈسکس کریں گے. یعنی ملٹری مثال کے طور پر ملٹری کے اندر انفارمیشنس کا کیا تعلق ہوتا ہے. ملٹری جو ہوتی ہے انفارمیشن ٹیکنالوجی کو استعمال کرتی ہے ٹو کنٹرولنگ سمارٹ ویپنس. جو اس کے سمارٹ ویپنس ہوتے ہیں، ہتھیار ہوتے ہیں، اس کو کنٹرول کرنے کے لیے ملٹری انفارمیشن اینڈ ٹیکنالوجی کا استعمال کرتی ہے. مثال کے طور پر میزائل یا کوئی ٹارگیٹڈ ویپن وغیرہ. جیو اسپیشل انالیسس کے لیے بھی ملٹری انفارمیشن ٹیکنالوجی کا استعمال کرتی ہے. اور دوسرا انالائزنگ ڈیٹا فار آرمی لیڈرس. آرمی لیڈرس کے لیے ڈیٹا انالائز کرنے کے لیے بھی انفارمیشن ٹیکنالوجی کا استعمال کیا جاتا ہے. اور انفارمیشن ٹیکنالوجی کا ہوم یعنی گھروں میں بھی استعمال ہوتا ہے. مثال کے طور پر ہیلپنگ اسٹوڈنٹ ٹو دیئر ہوم ورک. اسٹوڈنٹ اپنا ہوم ورک کرنے کے لیے بھی انفارمیشن ٹیکنالوجی کا استعمال کرتے ہیں. وہ ہوم ورک کس طرح کرتے ہیں؟ انٹرنیٹ کی ہیلپ کی مدد سے، اور سولوشن جو ہے سرچ کر کے وہ اپنا ہوم ورک کرتے ہیں. ٹھیک ہے. اور پلینگ ویڈیو گیمز بھی گھروں میں کھیلی جاتی ہیں، وہ اس کو بھی انفارمیشن ٹیکنالوجی کی مثال ہے. دوسرا جو ہے انیبلنگ پیپل ٹو بی ان دی کانٹیکٹ تھرو سوشل میڈیا. سوشل میڈیا سے لوگ جڑے رہتے ہیں کس کی مدد سے؟ انفارمیشن ٹیکنالوجی کی مدد سے. نیکسٹ انفارمیشن ٹیکنالوجی استعمال ہوتی ہے میڈیسن فیلڈ میں. میڈیسن فیلڈ میں جو سرجنس ہوتے ہیں یا جو ڈاکٹر ہوتے ہیں وہ کیا کرتے ہیں؟ سرجیکل ایجوکیشن تھرو ورچوئل سرجری. وہ ورچوئل سرجری کرتے ہیں کس کی مدد سے؟ انفارمیشن ٹیکنالوجی کی مدد سے. اور سرجری سیمولیشن آر یوز ٹو ٹرین میڈیکل اسٹوڈنٹس. اور جو سرجری سیمولیٹرس یعنی جو ایک آرٹیفیشیل انوائرمنٹ کریٹ کی جاتی ہے میڈیکل اسٹوڈنٹ کو سرجری کی سکھانے کے لیے، وہ یعنی ایک نقل کریٹ کرتے ہیں انفارمیشن ٹیکنالوجی کا استعمال کرتے ہوئے. اس کو ہم سیمولیٹر کہتے ہیں. ٹھیک ہو گیا. سیمولیٹرس بھی استعمال کیے جاتے ہیں میڈیکل فیلڈ کے اندر ٹو ٹیچ دی میڈیکل اسٹوڈنٹ. ایجوکیشنس میں بھی انفارمیشن ٹیکنالوجی کا استعمال ہے. ایجوکیشنس میں کیا ہوتے ہیں؟ ٹیچر اس کو استعمال کرتے ہیں ریسرچ کے لیے اور ٹیچنگ مٹیریل کی ہیلپ کے لیے. اور اسٹوڈنٹ بھی اس کو استعمال کرتے ہیں اور ریفرنس ٹول کے لیے. یعنی اس اسٹوڈنٹ اگر کوئی تھیسس وغیرہ لکھ رہے ہیں تو ریفرنس ٹول کے لیے اس کو استعمال کرتے ہیں. ٹھیک ہو گیا. اور اسکول ایڈمنسٹریشن بھی انفارمیشن ٹیکنالوجی کے ایڈمنسٹریشن یوزز کمپیوٹر فار ایڈمنسٹریٹو پرپز ٹو میک شیور دیٹ انٹائر آپریشنس رن اسموتھلی. اسکول ایڈمنسٹریشن اپنے جو آپریشنز ہوتے ہیں، ان کے کام ہوتے ہیں، اس کو بہتر طریقے سے چلانے کے لیے بھی انفارمیشن ٹیکنالوجی کا استعمال کرتی ہیں. This is the introduction of information communications technology and their relation with society. In next lecture we will discuss further of the basic of computing. Please stay connected in my channel and like and share this video. Okay, Allah Hafiz.